रोज़ा खोलने की दुआ। अल्लाहुम्मा अल्लाहुम्मा इन्नी इन्नी अल्लाहुम्मा इन्नी लका सुम्तु लका सुम्तु अल्लाहुम्मा इन्नी लका सुम्तु वबिका वबिका अल्लाहुम्मा इन्नी लका सुम्तु वबिका आमन्तु आमन्तु अल्लाहुम्मा इन्नी लका सुम्तु वबिका आमन्तु وعليك اللهم إني لك صمت وبك آمنت وعليك توكلت اللهم إني لك صمت وبك آمنت وعليك توكلت وعلى اللهم إني لك صمت وبك آمنت وعليك توكلت وعلى رزقك اللهم إني لك صمت وبك آمنت وعليك توكلت وعلى رزقك أفطرت اللهم إني لك صمت وبك آمنت وعليك توكلت وعلى رزقك أفطرت